म्यूजिक बाय शत्रुघ्न कुमार। जब नचलू त ऊपर नीचे में डोलेला, तोहे देखी देखी बुढ़ावा बेहाल हो खेला। जब नचलू त ऊपर नीचे में डोलेला, तोहे देखी देखी बुढ़ावा बेहाल हो खेला। कमर लचकावेलू, कमर लचकावेलू, नीचे से जोगार लौकेला। कमर लचकावेलू, नीचे से जोगार लौकेला। देखिए तोहर गजब के बाटे, कमर बाटे लचीला। मोतिहारी के लइका तोहर कर दिका पर गीला। देखिए तोहर गजब के बाटे, कमर बाटे लचीला। मोतिहारी के लइका तोहर कर दिका पर गीला। ऊपर से ललका अनार लगेलू, हम जानी ले कि पकिया छिनार बारू तू। तो ऊपर से ललका अनार लगेलू, हम जानी ले कि पकिया छिनार बारू तू। कमर लचकावेलू, कमर लचकावेलू, नीचे से जोगार लौकेला। कमर लचकावेलू, नीचे से जोगार लौकेला। एही गाँव के लइका तोहर करिया गा पीछा। आजू के रतिया देख के तोहे करी ऊपर नीचा। एही गाँव के लइका तोहर करिया गा पीछा। आजू के रतिया देख के तोहे करी ऊपर नीचा। मुनीलावा के देखी पगलाई बिया, सवा के देखी पगलाई बिया। मुनीलावा के देखी पगलाई बिया, मनीषावा के देखी के लो भाई बिया। कमर लचकावेलू, कमर लचकावेलू, नीचे से जोगार लौकेला। कमर लचकावेलू, नीचे से जोगार लौकेला। मां मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो, बकरी बाजार, मोबाइल नंबर 8825156667।